इसी करते हैं, कपड़ा ले भी जाते, ट्राई मैं करता हूँ ना, चड्डा वड्डा पहनते ये, समझ रहे हो? आगे देख पहले। ये हमर सबके आगे देख सकता हूँ। उसको बीच में मजा आएगा। कैसे करत हे? एलगा बउरात हे मन, एक दूसरे नहीं खान देत। तो अभी हमन आ गए हन कपड़ा दुकान। भाई बोलत हे कि कुर्ता सिलवा ऐसे करके, तो एकर बर कपड़ा देखत हन पहले, ओकर बाद हमन जाबो टेलर के पास नाप दे बर। अब मोर पास तो पीला वाला है, अभी कुर्ता मैं वाइट नहीं सिलवाऊँ, दी वाइट ले आई ना, मतलब ये वाइट पहनी तेकरे ल पहन सकते ना, हमन दोनों भाई चलते हैं, समझ रहे हो? ये नाम से मोर फायदा है एमा। वाइट कलर सिलवाऊँ बोलत त हमन वाइट कलर के पहले ही देखत हन कपड़ा। देखो, थोड़ा बैठ गए यार, पैर दर्द देतिस तक एकदम मस्त चुपचाप। ये दिखावत ये चादर गंदा मत दिखे नहीं यार। हमन ये वाला सेलेक्ट करे हन, देखो अंकल ह देखत हवय, ये वाला सेलेक्ट करे। ओकर बाद चलथन हमन, अब जाबो यहाँ से, कहाँ करे ओकर पास, टेलर के पास। मस्त भाई पैर दर्द देवत रहिसे, नाम से बैठ गए नीचे में, देखो गद्दा में चुपचाप। कपड़ा भी लेने जाते हैं, मैं नाप लेता हूँ, मतलब कुछ चेक कर लो। कपड़ा भाई के मगर नाप मैं देता हूँ। हमेशा मन ऐसे करते हैं, कपड़ा ले भी जाते, ट्राई मैं करता हूँ ना, चड्डा वड्डा पहनते ये, समझ रहे हो? तो अपन मन कपड़ा लेके आ गए। अब जो नीचे पैंट रहते ना कुर्ता के, मतलब दोनों बंगाली और दोनों एक ही कलर के। नागेश के बर्थडे हमन केक ला डले हन, देखो। उसको खुशी में बम फूट रहा है। और उसके खुशी में अनारदाना चल रहा है। बम फूट रहा है। हैप्पी बर्थडे नागेश। ओ छोटे। नागेश के बर्थडे खुशी में। यार, मासी से। हैप्पी बर्थडे नागेश। नागेश के बर्थडे में आज फूट रहा है। लोग कितना दूर भाग गए। ये दोनों भाग कितना दूर भाग गए। नागेश के बर्थडे के जो अनारदाना बॉम्ब रिस फुस्सी हो गई। अबे! हैप्पी बर्थडे नागेश। नागेश के केक काटे बर हमन एमन लइका वाला में बैठा दे हन, देखा। अरे मुंह मत लगाबे नागेश। अबे नागेश, अरे बन सकते हो देख के आप लोग बोल रहे हो। समझ रहे हो क्या ये? समझा था केक कहाँ रे? अरे अभी मत, अभी मत, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी सब खत्म हो जाएगा। केक बेकार दिखेगा, फोटो नहीं खिंचाएबे वो। नागेश दूर रहना इससे, मजाक नहीं। देखो, इज्जत से खवा ना, दो फूट जाएगा फट से। फूटेगा नहीं, कैसे पता चलेगा? नहीं फूटेगा नहीं यार। माचिस रे, कौन लाते हो रे? ले, ले, ले। सुन, इज्जत से खवा, कसम से सब ला मिली बे। हाँ, इज्जत से खाओ। इज्जत से, इज्जत से ना। अबे ऐसे भी के वो खाया नहीं, स्नीकर उसनीकर। ना, ना, पंकज, बता दो। बहुत ज्यादा मीठा लग रहा है। मत खाना तू। मजाक नहीं, फूट जाता है। चलो। Happy birthday to you. काट ले। आरती, आरती। तेरा मुंह लग जाएगा, भाग रे। गिर गया। हैप्पी बर्थडे भाई रे। अबे, अबे, मत करना नशा। सेक ना थोड़ा सा। कचर मत कर। चल भाई। नहीं, आराम से खाना राजन। अबे, केक गिर जाएगा रे। चलो, बजाओ ताली। Happy birthday to you. खाने के लिए मैं खिलाने वाले। नागेश को। नागेश को। खिलाओ। तो अपन आ गए केक लेके आ। ज्यादा मजा नहीं आता यार, मुझे केक खा के। इतना सारा चॉकलेट खा रहे हैं हम। अरे, अब मैं किसी के नहीं लगाऊंगा करके हाथ नहीं लगाऊंगा। अबे सुभाष, मेरो भी दो ना यार, पानी है क्या? अबे गंदा भाई, हो गया। ये पानी मेरे को गलत लग रहा है। रुक, रुक, कोई दिक्कत नहीं, इस साइड आ। कोई हाथ मत धर लेबे। नागेश का बर्थडे भाई, छोड़ो रे भाई, अच्छा से आ। हैप्पी बर्थडे नागेश। भाई, धन्यवाद भाई, सब सबसे पहले। जा तो और संजय। मेरे को लगा था बकर होगा। फटाका दे, आ तो लड़की लोग को जा। मैं उम्मीद। Happy birthday. ठो हाथ वाथ उठा के रहिस हे। मस्त है। अबे, एक ठो सब हाथ उठा। तेरा नशा। एक ठो हाथ उठा के ऐसे। यहाँ बड़े बड़े गुंडा उंडा गुंडी बने, अपन मन आगे समझ बिरयानी। बिरयानी खाते हैं तब मजा आएगा। अपन आगे हम बिरयानी खाए बर बैठे हैं, देखो परेशान हो गए। जब से नवरात्रि खत्म हुई तुरंत अगला दिन से क्या खाया अपन? 3 दिन से खाई रहे हैं पूरा चिकन। 3 दिन से चिकन, मछली, बिरयानी चल रहा है लगातार। और आज फिर बिरयानी। लेकिन ये मन बोला थी बहुत खा डलेस ना, मत खाबे थी, एकरो लूट के खा डाला। ये हमार सबके आगे देख सकता हूँ। उसको बीच में बिरयानी का मजा आएगा। ये लड़का फोटो खींच रहा है, उसको कुछ काम नहीं। हैप्पी बर्थडे नागेश, एक बार और हैप्पी बर्थडे। बिरयानी खिलात भाई, ये समझ रहे हो, मजा आता है। ये हर ग्रुप में एक लड़का जरूर होता है जो सबका फोटो खींचता है, वही है। मजा आ गया खाने में। हाँ, तो इधर से अपन आ गए भेल वेल खाने। ये हैप्पी बर्थडे नागेश एक बार और। बेचारा खर्चा कर रहा है। थोड़ा थोड़ा, अबे हैप्पी बर्थडे बोलना साले। हैप्पी बर्थडे मेरे भाई नागेश। हाँ, चलो, हैप्पी बर्थडे। धन्यवाद। नागेश, तू नहीं ले रहे? ये बोल रहे हैं। हैप्पी बर्थडे भाई, हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे मेरे भाई नागेश। Happy birthday Nagesh, happy birthday. खेला देखो तो एक झन चढ़ गए ऊपर में। अबे स्पाइडरमैन बन गए बिल्ली हा। साले, हाँ, हाँ, दोनों भाई खेलत हे, मन है ना, फुल बकर करत हे, मतलब दोनों के दोनों मस्ती आज इतना, इतना तेज, ये खींचत एक दूसरे, वाह, चढ़ जा, चढ़ जा, चढ़, स्पाइडरमैन बन, हाँ, हाँ, बन जा। ये मन मस्त खेलते, पता है, फुल फास्ट, फास्ट, एती लोती भगते, एती लोती। लेके आए हे, देखो, काढ़ी, एक लइका मन तको खाही, ये देखो, ये देखी लावत। अबे, ओमन ला मत खिला, भात बासी खवाए बर सिखा नहीं तो। साले ह खावय नहीं तान मुर्गा मछली खिलावा। मत खवाल सिखा रे, ओला दिहिल भर दे। बाबू खा। कैसे माँ? खाथे रे। ओला मत खवाल सिखा, ओ लइका मन ला खवावत हे। रखना, तब तो खा। ए, पकड़ ली। ये बिकट बदमाश हे, पता ही। दोनों बिकट बदमाश। फुल टाइम पास, मजा आ जाती है, दे साले। अरे बे, तिया, ए, ती चढ़ मत। बुलाना जी। ये एक बार में बदल। ए मन ला खवा, ये पोरवा लोग को। खा रे, खा रे, खा रे, खा रे। हाँ। डाल, डाल, स्नैकर के डब्बा में डाल दे। खवा, खवा। ए चिंटू। खाई थे। ये बड़े चिंटू बदमाश। बड़े चिंटू के दे एक, एक ठो। चुप बे। देख ना कैसे करत हे। एलगा बउरात हे मन, एक दूसरे नहीं खान देत। ते दोनों झन ला देत हूँ गधा हो, आऊ आऊ करत हे। ए ले, तहूँ खा। हाँ, लड़ाई मत होना ना, बतात हूँ। ये हाथ बड़ कन लाही मन बर। वाह, वाह, वाह। ढला का? दू, तीन ठो। तीन, चार ठन ला दिस का? ये ले, ले, पहुँच गए, ले, ले, ले। ए, मन ला टांग दे, ये देखा था, फुल टाइम पास। टांग दे, टांग दे, स्नैकर में भर के डाल दे पूरा। कोनो गिफ्ट दे दे, कोनो गिफ्ट दे दे, इसने जाने स्नैकर में भर के मन। कूदो रे। घर में मस्त भरे भरे लगथे मन रहिथे, त टाइम पास मस्त एती लोती खेलत रहिथे। रात कन बस डर लगथे, पता है, सो के उठे रहिबे ना, पैर में मत दब जैसे कि खेलते जइथे साले मन।